छोड़ के जावत हे। हंसता समूह पापा रोवत हंव त मैं। आई हंस देना ओ, मुझे मुझे चेहरा ला मुस्कुरा देना। ये मुस्कुरा लेकिन मैं पता नहीं। पति देव काम करबे न गा, त मुच्च मुच्च में हंस दूँ। अरे। जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन मा। त संगवारी हो, सबसे पहली तो बड़े मन ला प्रणाम है और छोटे भाई बहिनी मन ला बहुत सारा प्यार। जम्मो संगवारी मन ला सुबह के गुड मॉर्निंग, राम राम, राधे राधे संगवारी हो। तो चलो फिर आज के व्लॉग के स्टार्ट करथन संगवारी हो। देखथन आज के व्लॉग वीडियो में काहे का स्पेशल होने वाला है। तो मोर तो हमेशा मॉर्निंग के शुरुआत जो है ना किचन से ही होथे। आप मन के कहाँ से होथे कमेंट में बताओ। तो अभी तो फिलहाल मोला बनाना है नाश्ता, सूजी के हलवा। तो ये सब चीज मन ला राख के रख डरे हूँ। संगवारी हो, मोला सूजी के हलवा तो बनाना है और बनाए बर भी आथे, बट ना मोला सूखा वाला जो सूजी के हलवा रथे ना, वो मोर से बने बने घरे मोला नहीं आवे। तो आज मैं हा ट्राई करके देखूँ कि बनथे के मोर से कि नहीं बने, इसे करके। तो वीडियो में बने रहू, देखाऊँ बनत कि नहीं बनत है तेला, ठीक है। संगवारी हो, फाइनली हलवा तो बन के कंप्लीट हो चुके हैं। तो चलो फिर दिखाता हूँ हलवा सही ढंग से बने कि नहीं बने, क्योंकि फर्स्ट टाइम बनात हूँ ना ऐसने वाले हलवा सूखा वाले तेकर कारण। ठीक है, तो चलो फिर। तो ये देखो संगवारी हो, ये हरे सूखा वाले हलवा। तो आप ही मन बताओ कमेंट करके सही बने है कि नहीं बने है। ये देखो, काबर कि ना मोला ऐसे लगथे कि ना, मतलब अउ एकर से मोला थोड़ा अउ भुरभुरा टाइप से चाहिए रहिसे, एकदम अलग अलग वाले चाहिए रहिसे। ये थोड़ा से चिपके टाइप से हो गए, पर थोड़ा अउ रतिस ना त अउ थोड़ा मजेदार लगतिस मोला। आप मन अगर संगवारी हो, अगर आप मन ला आत होही ना तो प्लीज कमेंट में मोला लिख के बता दो कि कैसे बनथे तेला। फाइनली नहा धो के हो चुके हो कंप्लीट, अउ अभी मोर कपड़ा उपड़ा सब सुखाना बाकी है। ये देखो, ये बाथरूम में पूरा कपड़ा मन ह रखा है, तेला अभी डाल देथों वॉशिंग मशीन में। तेला मशीन में इसने सुखाए बर रख देथों, काबर कि कपड़ा हा थोड़ा से जल्दी सुखा जाथे। टाइमर सेट कर देथन, अब अपन सुखात रही। तो संगवारी हो, मोर नाश्ता एकदम परफेक्ट रूप से बने है, जैसे मैं चाहत रहे हूँ, जैसे चाहत रहे हूँ संगवारी हो, वैसे ही बनिस हे नाश्ता। बट उतना समय गरम रहिस ना, तो उतना समय मोर पता नहीं चल पाइस हे कि सही बने है कि नहीं बने है करके, पर अब परफेक्ट बने है। और पापा ला भी नाश्ता नहीं दे हूँ, काकि पापा कुछ बिजी रहिस हे, ओकर वजह से नहीं दे पा रहे हूँ। तो अभी जाहूँ पापा ला नाश्ता दे बर संगवारी हो। तो चलो अपन वीडियो में कंटिन्यू बने रहो। उठ गया बेटा सोनू, गुड मॉर्निंग। ओले, मम्मा आई तो रोने लग गया। क्या हो गया? अरे हो, अभी हमन नाश्ता करबो। तो ये तरफ देखो, बाबू और दादी के लाड इतना ज्यादा चलत ना कि मम्मी के नाश्ता निकल गए है, फिर भी से लाड में चिपक गए है। कैसे बेटू? सोनू, इधर देखेगा कि नहीं देखेगा मम्मी के साइड? हैं? कि उठते ही दादी के पास खाली। बाबू ले। मेरे बाबू आज फुल पैंट पहना है भाई। अरे भैया, तेरे पापा तो चड्डा पहनते हैं रे, आ तू फुल पैंट पहनता है। पापा चड्डा पहनता है, बाबू फुल पैंट पहनता है। हो सोनू। ना बाबू, हाँ? हाँ, स्माइल कर दिस। हंस दिए रे मेरे बाबू, हंस दिए। अरे, देख, देख, कर ले बाबू, चल, आलसी नहीं करते। चलो, खड़ा हो जाओ। दादी के साथ गाँव जाएगा क्या बेटा? कल गाँव जाएगा दादी के साथ? हाँ बेटा। जाएगा? हाँ? घूमो जाएगा ले, बाबू मोला घूमो जाएगा ले, मोला जो ना घूमो जाएगा ले। हाँ बाबू। तो संगवारी हो, देखो, बाबू कुछ ऐसने ही चिपकथे अपन दादी के साथ में। कैसे बेटा? गुदी, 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 गुदी। वो कैसे हाथ देखा था चला? गुप्पू। खिड़की मार दे बेटा। गुप्पू। और हंसा दे। चल बेटा, चल नाश्ता करने दे दादी को। बाबू, नाश्ता करने दो। देख तो मम्मी, जिसने बोला था तू इसने बने है। बढ़िया बने। तू कौन सा गाना सुन रहा है? वो देखो मम्मी, वो देखो। ये देखो संगवारी हो, ये आधे गाना सुनत पंजाबी सॉन्ग। का हमर बाबू सब सॉन्ग सुनथे का? हाँ। संगवारी हो, फाइनली शाम हो चुके हैं और आगे के मतलब कि सुबह थोड़ा से ब्लॉग करे के बाद में दोपहर में थोड़ा से ब्लॉग नहीं बना रहे हूँ, काकि मूड मोर थोड़ा से खराब हो गई रहिसे, ओकर वजह से अपन ब्लॉग व्लॉग करे के मन नहीं लगत रहिसे। अभी भी उतना ज्यादा मोर इंटरेस्ट नहीं लगत है कि मतलब बनाते हूँ इसे करके, थोड़ा थोड़ा मोर मूड ऑफ में है। तब बोले संगवारी हो, तो ए तरफ चावल वाला भी रख डले हूँ, खाना पीना बनाए के अभी तैयारी करत हूँ। शाम के लगभग बज के है 7, है ना। तो सोचे हो संगवारी हो कि चलो मूड के काहे ब्लॉग कर लेना चाहिए, अपन जो गुस्सा है वो अलग जगह है और ब्लॉगिंग अलग जगह है। है ना? संगवारी हो, फाइनली थोड़ा बहुत जो घर के काम वाम से वो तो फिनिश। ये थोड़ा वीडियो बना रहा था, वो चावल चढ़े भी, वो कर तक ले। तो संगवारी हो, फाइनली घर के काम वाम भी थोड़ा से रहिस, मतलब कि बाबू ह अपन दादी के पास में है, तब तक मैं अपन काम वाला सब फिनिश कर ले हूँ। तो ये जो है, ओला आप मन ला दिखाए थो। बहुत झन संगवारी मन ये कमेंट करत रहिस ना कि दीदी तोर मम्मी हा सिलाई करथे का, ऐसे करके। त मोर मम्मी हा सिलाई करथे भी संगवारी हो, नहीं भी करे, काबर कि ना जब मैं सीखत रहे ना, मतलब मैं सिलाई करो, त मम्मी हा मात्र देखे बस मैं कैसे कटिंग करत हूँ, ऐसे करके। तो वही एक अंदाजा से ही वो ब्लाउज सिलथे, तो मात्र मम्मी अपन ब्लाउज बस सिलथे, ऐसे कस्टमर वस्टमर के तो नहीं लेवय वो। अब अभी मैं सिलाई नहीं करत हूँ, तेकर वजह से मम्मी ला दे दे रहे हूँ कि मम्मी मोर वाले ब्लाउज ते सिल देबे, ऐसे करके। तो मम्मी है ना सिल के भिजवा है, दिखात हूँ आप मन ला। मम्मी ला डिजाइन विजाइन वाले उतना नहीं आय संगवारी हो, सिंपल सा सिलथे। ये रखिए आगे के पार्ट और ये है पीछे, ऐसे थोड़ा सा डिजाइन है में पीछे में। ये देखो हल्का सा डीप टाइप दिखत होही, है ना, और स्लीव्स में हल्का सा डिजाइन है, ये देखो थोड़ा से। और एक ठो और सिले है, ये गोल्डन, ये सिंपल है एकदम नॉर्मल गोल गला के है, कुछ नहीं है। और ये वाले डिजाइन ला तो आप मन देखे छो संगवारी हो, ये देखो ये हरे पीछे के और ये हरे आस्तीन के, ये देखो ऐसे दिखी। तेला रख देथो संगवारी हो, काकि मोला अभी जाना है बाबू ला लाए बर, काकि बहुत समय हो गया अपन दादी के पास में ही वहाँ। संगवारी हो, देखो मम्मी पापा हमन ला छोड़ के जावत हे। हंसता संगवा पापा रोवत त मैं। संगवारी हो, मैं हा रोथन त पापा मम्मी मन हंसथे। संगवारी हो, अभी मम्मी पापा हा जहाँ बुआ जी हा स्वर्गवास हो हे, वहाँ जावत हे, मतलब दसगात्र के आज कार्यक्रम है ना मम्मी? हाँ। तो वही में शामिल होबर जावत हे। तो मम्मी पापा मन ला आज जाना जरूरी है, कैसे मम्मी? नहीं, मैं लगा दूँ। रहन दे, रहन दे भाई, मैं रहन दे। अरे कुछ नहीं हो, रहन दे ना, माँ, डब्बा हरे। हाँ। हाँ। देखो, पापा मम्मी तो चले गए घर। घर नहीं, मतलब कि वहाँ बुआ के घर दसगात्र में शामिल होगा। और ये देखो, अपन काम धाम में लगे हुए हैं। यही तो सूत सूत के मुँह झाड़ देते। ए बाई हाँस दे ना ओ, मुच मुच चेहरा ला मुस्कुरा दे ना। ये मुस्कुरा लेकिन वो पता है। पति देव काम कर दे ना गा, मुच मुच में हाँस दो। अरे मोटी मम्मी, देखो संगवारी, मम्मी पापा जाए के बाद देखो कैसे काम कर दे बोला। मैं बेवकूफ न हो जो मैं कर दूँ। समोसा खाऊं। समोसा मैं लाने वाला रहे हूँ, लेकिन नहीं बना रहे तोर कसम। नहीं बने, 10 बजे बनाते हो, 10 बजे, 9:30, 10 बजे। तो कौन जाही, गाड़ी से नहीं ना। लूना है, लूना है। हाँ, जाना तो लूना ते चला, नहीं जा, बोले ला, वो खा लूँ। देखा, पक्का नहीं खा। और लूना बोल के है मत, हायाबुसा हरे। तो संगवारी हो, आज के हमारे वीडियो बस ओतने दूर तक रहिस। वीडियो पसंद आ गया होही तो वीडियो लाइक, शेयर, कमेंट, मोर चैनल में नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दो। तो फिर से मिलबो हमन एक नया व्लॉग के साथ में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।